ए रे अभी सर जी नहीं छो लोग बैठ। ए रे सर जी अभी नहीं आयल छे, ता लोग लूडो खेल छो तोरा में। अच्छा चल खेल। रे यहाँ टाइम छिके ट्यूशन आबे के हैं? सर जी हम तुम एक घंटा बैठलो छी, तू ही लेट अइलो की रे? नहीं लो छी सर जी, तू ही बोलन रे। हैं? ठीक छै, ठीक छै, चली खोरा सब जते सब सिखैले छियो अभी तक में। May I come in, sir? हाँ, हाँ। देखी देखी के अइलो छे, लगे छे बाबू साहेब अइलो छे। कहाँ अइलो छे ननू? पढ़ै ले। घड़ी देखला छे कते टाइम हो रहलो छे? हैं? सर जी हमरा घर में घड़ी नहीं छे। ननू घर में घड़ी नहीं रहो तो मोबाइल में देखी लेथिए, आजकल तो मोबाइल सब गरम रहे छे की रे? हाँ हाँ सर जी सही कहै छु। चुप। सर जी मोबाइल चार्ज नहीं रहे। अरे मोबाइल चार्ज नहीं रहो तो बगल वाला पड़ोसी से पूछ लेती है टाइम। सर जी बगल वाला के भी आवाज दिलियो, वो सुतले रहे। अरे चिलर महाराज, जब तोरो घर का बगल वाला सब सुतले रहो तो तो केना जागी गेलै रे? सर जी हमहू तो अखनिये जागलो छी, आंख मल्ला मल्ला अइलो छी। देख हमरो ज्यादा दिमाग खराब नहीं करिए, जाने छे हमरो नाम किछ के? हैं जाने छे? सर जी हम तो नाम कहूँ जाने छी। अफसोस कि तो हमरो नाम नहीं जाने छे। यहाँ बैठलो एक एक बच्चा बच्चा से पूछ कि हमरो नाम किछ के। यहाँ से बच्चा बच्चा तो सब हमरो ट्यूशन में सुतै छै हैं? कते शर्म का बात छै हैं? नुनू तोरा सबके सुतै जरूर देबो, हमरो इज्जत का सवाल छै, हमरो नाम बता की छै छोड़वा के, समझले? जल्दी बता बता एकरा। अभी तोरा पता चली तो कि हमरो नाम कीज के, समझले ने? बता दे। ई चिलर मारा सब हमरो ट्यूशन में पढ़े लावे छी, खाली सुते लावे छी, हमरो नाम खराब कर रहल छी। ओ सर जी, सर जी एक तो ओतऽ ठंडा छै, ऊपर से हमरा सनी के 5-6 बजे बोला ले छै। सर जी आप तो ही सोचो नींद नहीं एते ते कोन चीज एते? आय! देख हमर नाम छिके भोला। की कहलो सर जी? झोला? हाँ झोला। देख अगर हमरा लगुन पढ़बै ने तो सवेरे सवेरे यहाँ टाइम सही में, समझला? ठीक है सर जी सवेरे भेरे हाँ, चल। ठीक है, सवेरे चल, एकदम चल, यहाँ सवेरे रे, सवेरे। अरे, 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 रुक। कहाँ जाय छै तो? की हले सर जी? तो हित केलो सवेरे आवे ले। ई आखनो टाइम ज्यादा हो गेलै, काल खन सवेरे आइबो। की रे? तो सब हमरा उल्लू समझै छै की रे? हैं? सर जी ये उल्लू समझे की बात छै? तो त छबे करलो उल्लू। हैं? बहुत देखलियो तोरा सबका टेढ़पनी, समझल है? चल बैठ चुपचाप जल्दी से, जल्दी जल्दी से। आज तक मैं जे जे चीज सिखेने छियो सब चीज लिखी देखा जल्दी से, चल जल्दी से लिख। हला सर जी। हाँ, ई तो खोरा हेलो, ठीक छे। चल ककरका लिखी देखा, आकर हर शिखर जल्दी से। हाँ ठीक छे, एबीसीडी जल्दी लिख। एबीसीडी लिखी दिल के। अच्छा, ठीक छै। चल, हिसाब लिखी के देखा, जोर, घटा, गुना सब, जल्दी। ई जोर, घटा, गुना है, लघुत्तम, महत्तम। लघुत्तम, महत्तम तऽ हमरो नहि आबै छै। ई चिलर मरा कहाँ सीख गेलै, जब हमे पढ़ेनो नहि छी? सर जी, सर जी। आय? सर जी, तोरा भरोसा में रहबे ने तब भैंस पे पढ़लो। अब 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 बेटा, बेटा, इने सुन, इने सुन। अरे अरे अरे, तोरा दोनों के छुट्टी भए गेलो। जो, जो, घर जो, चल, जल्दी जल्दी उठ जो। छुट्टी भए गेलो, जो, जा नुनू, जा, खेलियो। काल खुना सवेरे अइयो। जा, जा। बेटा, इने सुन, ई लघुत्तम, महत्तम बेटा हमरा नहि आबै छै। तनिटा हमरो चलना सिखाय दिहे। हमरा नहि आबै छै, नहि तऽ बड़का भारी बेइज्जती हेतै। लोग गाँव में की कहते कि कैसनो मास्टर छै, एकरा हिसाब नहि आबै छै बेटा। कहना सिखबो, ई हमे ई सब तोहरे लिए सिखलो छियो। बेटा, रुक रुक रुक। हेलो बेटा, तोरा हम 50 टका दै छियौ। सुन, केकरो कहिए ने। हेलो, 50 टका। बेटा, हमरा ई हिसाब सिखा दे, हमरो इज्जत के सवाल छै बेटा। ठीक छै, अपना दोनों दोस्त छिकै ने, सिखा दे बेटा। सर जी, वैसे तऽ हमे केकरो नहि सिखबै छियै। तो सर जी अपना ढंग के लोग छिको। चलो, तोरा सिखा दै छियौ, जिद करै छौ तऽ। हाँ बेटा, वाह वाह वाह, बेजोड़। अपना ढंग के लोग, अपना दोनों दोस्त छिकै। चल बेटा। जे जे आबै छौ, सब चीज सिखा दिहे। वैसे कमे पढ़लो लिखलो छी, केकरो कहिए नहि। चल, तोरा आरू पैसा देबो।